सर से आंचल को हटाया तो मुस्कुराने लगी। मैंने मांगा जब एक बोसा तो शर्माने लगी। कहने लगी, हट जाओ, कोई देख ना ले। और मैंने प्यार से उंगली पकड़ा तो वो घबराने लगी। ये पेट नहीं होता तो आपसे भेंट नहीं होता। ये पेट नहीं होता तो आपसे भेंट नहीं होता। अब कल का डेट में ऐश्वर्या राय हमारी होती, अगर बोलने में थोड़ा सा I love you late नहीं होता। क्योंकि हटा लो हाथ कांधों से, यो देखो रेलगाड़ी आ रही है। मैं तुझको छोड़ के हरगिज नहीं जाता, पर मुझको गरीबी ले जा रही है। गरीब, गरीबी क्या चीज है, आप क्या जानिए। और कम से कम एक दिन मेरे घर बिता के देखिए। सर पे आ जाए मुसीबत तो हर कोई टाल देता है। सर पे आ जाए मुसीबत तो हर कोई टाल देता है। गधे पे बैठो तो वो भी उछाल देता है। और नई दुल्हन घर में आती है तो बेटा भी बूढ़े बाप को घर से निकाल देता है। आज कल बड़ा मुश्किल हो गया के जमाना है। लड़का लड़की बहुत मोबाइल लेकर नहीं, दो दो तीन तीन को रखे ना। कहेला, ले लो मेरा नंबर, तू डायल करोगी, जहाँ चाहे मोबाइल से बात करोगी। शुक्रिया है। हाँ, एखन जो करी गरम लागत है। ले लो मेरा नंबर, तू डायल करोगी, जहाँ चाहे मोबाइल से बात करोगी। कितना मारोगी इस टाइम, कमर में रखती मोबाइल। हाय रे छत ऊपर, अरे आंचल में चांद होगा, चुपे चुपे बात होगा। हाय रे छत ऊपर। तो जरा सुनिएगा है तो एक कर खातिर जिंदगी बर्बाद करवे। भैया, सिकंदर कुमार महतो तरफ जी के तरफ से 51 रुपये के इनाम है। शुक्रिया।